आकांक्षा दुबे के मौत के 8 दिन बीत गईल बा। एगो माई अपनी बेटी खातिर न्याय के लड़ाई अकेले लड़तिया, लेकिन अभइन ले इ मामला के जो मेन आरोपी बाने सन समर सिंह और संजय सिंह, ओके पुलिस गिरफ्तार नहीं खे पौले। अब सवाल उठता कि आखिर इ दोनों लोग ऐसन कहाँ चल गइल बा, पुलिस अभइन ले मामला में आखिर काहे गिरफ्तारी नहीं पावत, कहाँ बाने समर सिंह संजय सिंह। हर केहू यह सवाल पूछता कि आखिर एगो माई जौन अपनी बेटी के न्याय के लड़ाई अकेले लड़त या ओके न्याय कबले मिली। अब आकांक्षा दुबे के माई योगी आदित्यनाथ से भी गुहार लगौले बाड़ी कि प्लीज़ उनकी बेटी के न्याय मिले। वो लगातार कहतड़ी कि वो आत्महत्या नहीं के कैले, बल्कि साजिश के तहत ओकर हत्या कल गई बा। और वो ये मामला के बाद से ही समर सिंह और संजय सिंह दोनों फरार बाने सन और अभइन ले पूरा मामला सामने नहीं आ पावत, काहे कि जब ले इनका गिरफ्तारी ना हुई तब ले खुलासा ना हो पाई।